सरारी शहर समेत भरपासे जे इलाइक़े चौदगी लुंडो शरीफ़ में मंशात ऐं जुआ समेत समाजी बुराइनि में हर आए ॾींहुं वाध थी रही आहे। शहर जूं बाशहूर धुरियूं सोशल मीडिया ते वक़्तनि ब वक़्तनि पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड कराईंदियूं रहनि थियूं त जीअं मंशात रोकी वञे, पर इहो कुदो कारोबार रुकजण बजाए ॾींहों ॾींहुं वधी वण थी रहियो आहे। शहर में हर जाइ ते आम वाइपे जे शयुनि वांगुरु मंशात बासानी विकिरो थी रही आहे, जंहिं करे नौजवान असुल तबाही जे किनारनि ते पहुतल आहे। मंशात जा अड्डा, अच्छा आइस, शराब, उन खां पोइ जुआ जा अड्डा सरारी में आम थींदा पिया वञनि। असांजो जेको ईंदड़ नसुल आहे उहो तबाह थी रहियो आहे ऐं ॿारड़ा जेके आहिनि उहे स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि। ॿारड़ा जेके आहिनि उहे जुआ जे अॾनि ते वञी जुआ था खेॾनि। असांजो ईंदड़ नसुल जेको आहे बर्बाद थी रहियो आहे। असां सिंध टीवी जे थ्रू असां पंहिंजी पूरी जेका सिंध आहे, बल्कि असां पूरे पाकिस्तान में इहो पैगाम ॾियणु चाहियूं था त पंहिंजा बच्चा जेके आहिनि उन्हनि खे स्कूल मोकिलियो, ॿारनि खे पढ़ायो ऐं ॿारनि खे जेको आहे जुआ खां परे रखो जेतिरो थी सघे। छा हिन में जेका असांजा लॉ एंड ऑर्डर वारा जेके असांजा इदारा आहिनि उन्हनि खे खपे त उहे एक्शन खणनि ऐं हीअ जेके अॾा हली रहिया आहिनि उन्हनि खे बंदि कराइनि। सरारी शहर ज़िले सांगड़ जो तारीख़ी शहर आहे, जंहिंमें वधंदड़ बदअमनी इंतिज़ामिया जी लापरवाही सबबि वधंदड़ बदअमनी करे मंशियात ऐं जुआ सरेआम हली रहिया आहे। स्कूलनि जा नंढा ॿार जेके आहिनि सो ज़ेडेकी ऐं ॿियनि मंशियात ख़तरनाक मंशियात ते लही पिया आहिनि ऐं उन खां अलावा शहर में अमन अमान जी सूरत हाल तमामु ख़राबु आहे ऐं इंतिज़ामिया ख़ामोश आहे। इंतिज़ामिया जी लापरवाही सबबि बेहद बुराइनि में शहर विकिड़जी वियो आहे ऐं शहर जे साञावंद माण्हुनि इन करे ई जो जाच जो घुर कई आहे त मंशियात खां शहर खे पाक करायो वञे। इंतिज़ामिया बिल्कुलु ख़ामोश आहे। इंतिज़ामिया इन करे ख़ामोश आहे जो हू पंहिंजे मंथली मुक़ररु थियल आहे ऐं हर दुकानदार प्लस जेके बि मंशियाती अॾा आहिनि उन्हनि तां पंहिंजी मंथली वठी वेंदा आहिनि, हू ख़ामोश आहिनि। असांजी नौजवान नसुल इन नशे ते जेके आहे मुश्तमिल थी वई आहे, इन नशे जा आदी थी विया आहिनि, जंहिंसां घरनि जा घर तबाह थी विया आहिनि। ऐं ख़ासि करे जेको नशो हले पियो यूनिवर्सिटियुनि में हले पियो, कॉलेजनि में हले पियो ऐं जेके असांजा ॿिया वॾा इदारा आहिनि उन्हनि में आम जाम थी विया। इन खां अलावा जेके एंटी नार्कोटिक्स डिपार्टमेंट आहे उहो मंशात जे जेको आहे सॼी चार्ज उन्हनि वटि आहे। उन्हनि खे घुरिजे त सख़्तु छापा लॻाइनि ऐं इन्हनि जा जेके मेन डीलर आहिनि, जेके सप्लायर आहिनि, उन्हनि खे पकिड़े उन्हनि खे वॾियूं इबरतनाक सज़ाऊं ॾिनियूं वञनि, जंहिंखां माण्हू जेको आहे सबक़ु वठनि ऐं उन खां पोइ जेके असांजा नौजवान आहिनि इन्हनि जा आदी थी विया आहिनि, उन्हनि जे लाइ इन्हनि खे या जेके स्कूलनि में टीचर्स आहिनि उन्हनि खे बि हिन प्लेटफॉर्म थ्रू मुंहिंजो जेकी आहे रिक्वेस्ट आहे त स्कूलनि में ऐं कॉलेजनि में सेमिनार करायो, जंहिंमें माण्हुनि खे स्टूडेंट्स खे इहो आगाह कयो त हीअ जेके नशो आहे, नशे जा जेके साइड इफेक्ट्स आहिनि उन्हनि खां बचण ऐं उन्हनि जे नुक़सान जे बारे में उन्हनि खे ॿुधायो वञे। दरअसल मुंहिंजे ख़्याल में हीअ कंहिंजो को ज़ाती मामिलो कोन्हे, पर हीअ जेको आहे सभिनि जो गॾियल मामिलो ऐं मसइलो आहे। ख़ासि तौर ते मसइला मसाइल त खोड़नि, पर जेको अॼुकल्ह असां मंशियात तमामु घणी वधी वई आहे। असांजो हीउ नंढड़ो शहर सराड़ी आहे, हिते हर नंढे ॿार वटि ज़ेडेकी ऐं रत्ना सफ़ीना जहिड़ियूं शयूं, यानी उन्हनि खे इहे आम दुकाननि तां मिली थियूं वञनि। ऐं उन खां पोइ आइस ऐं शराब, इहो त हाणे असां वटि ईअं पियो हले जहिड़ो को पाणी हुजे, यानी जंहिं जॻह ते तव्हां वञो तव्हांखे ईज़िली अवेलेबल थी मिलंदो ऐं अहिड़नि माण्हुनि खे को बि ख़ौफ़ ख़तरो कोन्हे को। ऐं जेकॾहिं इन्हनि जे नाले केर बि को ॻाल्हाए थो त पोइ उन्हनि खे जेको आहे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां धमकियूं या अहिड़े क़िस्म जा जेके इनसे पैगामात मौसूल थियनि था। उन जे लाइ जेको आहे सो मुंहिंजी सिंध गवर्नमेंट खे, IG सिंध खे, DIG, SSP ऐं जेके बि वसवारा आहिनि इदारा, उन्हनि खे ख़ासि तौर ते गुज़ारिश आहे त बराए महिरबानी इन ते जेको आहे सो प्रॉपर हिकिड़ो लाइ अमल त मौजूदु आहे, पर हाणे उन ते इम्प्लीमेंट केरु कराए, सो उन जे लाइ उनखे गुज़ारिश हूंदी त ख़ासि तौर ते इन शइ खे इम्प्लीमेंट कराइनि, जीअं इहे मामलात पूरे पाकिस्तान मां गॾु असांजी सिंध मां ऐं ख़ासि तौर सां असांजे नंढड़े शहर सराड़ी मां ख़तमु थी सघनि। नशे वापराइण मंशियात जो जेको अमल आहे जेको तमामु तेज़ी सां हिते जारी आहे सराड़ी शहर में, इन जे करे सोशल जेके क्राइम आहिनि तमामु वधी वियो आहे। फॉर एग्ज़ाम्पल अगरि तव्हां ॾिसो त नशे जे करे ई माण्हू जॾहिं को नशो करे थो, उनखां पोइ उन वटि पहिरीं त हू माना कमाईंदड़ हुजे थो ऐं नशे जे लाइ उन वटि पैसा वग़ैरह हुजनि था त हू नशो करे थो। उनखां पोइ जॾहिं खुटे थो त छा थो करे, क्राइम जे तरफ़ वञे थो। क्राइम जे करे पोइ मुआशिरो जेको आहे डिस्टर्ब थी वञे थो, हर माण्हू जेको आहे शरीफ़ माण्हू बि डिस्टर्ब थी वञनि था इन जे करे। त नौजवाननि खे सभु खां पहिरीं मुंहिंजी रिक्वेस्ट आहे त सभु स्पोर्ट्स जे तरफ़ अचनि, शाम जो जेके रांदियूं थियनि थियूं वधि में वधि उन पासे अचनि ऐं मंशियात खां बचनि। ॿी ॻाल्हि इहा त
कुछ माण्हू जेके आहिनि पंहिंजो बहितरीनु किरदारु अदा करे रहिया आहिनि मुआशिरे में मंशियात खे रोकण जे लाइ। जीअं साफ़ी बिरादरी आहे, उस्ताद बिरादरी आहे ऐं सोशल माण्हू जेके आहिनि शहर जा, उहे इन ॾिस में बहितरीनु कमु करे रहिया आहिनि। पर जेके मेन माण्हू आहिनि जिन खे कमु करणु घुरिजे उहो आहे पुलिस ऐं जेके एजेंसीज़ आहिनि उन्हनि खे कमु करणु घुरिजे, छो त इहो कमु इन्हनि खां सवाइ थी नथो सघे। ज़ाहिर इन्हनि जो अगरि हथु न हुजे त इहो कमु मूंखे नथो लॻे त इहो मुमकिन हुजे त इहो कमु थी सघे थो। समाजी बुराइनि जी शुरूआति ई नशनि खां थींदी आहे। नशो इंसान खे तबाह करे छॾींदो आहे। अॼुकल्ह जो जेको नौजवान नसुल आहे, असां ॾिसूं पिया उहो शराब, आइस ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे नशनि में हींअर आदी थी चुको आहे। वरी बि ॾिसूं पिया त जेके नौजवान काफ़ी आहिनि उहे अञा बि नशनि जा आदी लॻा पिया आहिनि, नशनि जा आॾा हलंदड़ आहिनि, त इहे नशनि जा आॾा बंदि थियणु घुरिजनि। त मुंहिंजो चवणु आहे जेके बि असांजे दोस्त क्लास वारा इहे नशे जे पोयां आहिनि, इहे असांखे घुरिजे त असां स्पोर्ट्स क्रिकेट रांदियुनि जे तरफ़ वञूं ऐं त हिकु सुठी ज़िंदगी गुज़ारूं। असांखे घुरिजे त नशे जॾहिं की जुअनि जा आॾा इन्हनि खां परे थियूं। सराड़ी में जॾहिं की सरेआम हले पई, सराड़ी में नशा, आइस वग़ैरह इहे जेके जुअनि जा आॾा पिया हलनि, इन्हनि खे मुशियात इन्हनि खे बंदि कयो वञे ऐं इन्हनि खे ख़तमु कयो वञे ऐं स्पोर्ट्स ऐं गेमनि ऐं रांदियुनि ऐं क्रिकेटनि ॾांहुं वधनि ऐं सुठी ज़िंदगी गुज़ारनि ऐं हिकु सुठी तालीम गुज़ारनि। ऐं अगरि स्कूलनि में अचनि ऐं हीअ जेके नशा आहिनि, इहे नशा असांजी ज़िंदगी तबाह पिया था कनि, ख़तमु पिया कनि। हिकु पासे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मनशात फ़रोशनि ख़िलाफ़ क्रेकडाउन थी रहियो आहे, त ॿिए पासे सराड़ी जे घिटियुनि मोहलनि, चौकनि चौराहनि ते, दुकाननि, केबिननि ते ज़ेडेकी, आइस ऐं शराब जो विकिरो सरेआम थी रहियो आहे। ख़तरनाक मनशात ऐं जुआ केतिरा ई ख़ानदान उजाड़े तबाह करे छॾिया आहिनि। सराड़ी जे शहरनि जो मुतालबो आहे त मनशात ऐं जुआ समेत सभिनी समाजी बुराइनि ख़िलाफ़ असराइती मुहिम हलाए सराड़ी ऐं भरपासे जे ख़ानदाननि खे तबाही खां बचायो वञे। कैमरामैन टीम सां गॾु रियाज़ ज़रदारी, सिंध टीवी न्यूज़, सराड़ी।